बलौदाबाजार जिला म लगातार भारी मात्रा म स्कूल म पढ़इया लइका मन के गणवेश अउ शासकीय पुस्तक के जखीरा पकड़े गए रहिस हे। पहिली भी गणवेश के हेराफेरी करके खपाए के मामला बिलाईगढ़ ब्लॉक म सुर्खी म रहिस हे। अइसे म अब तक कोनो प्रकार के कोनो कार्रवाई नइ होना समझ से परे हे। बिलाईगढ़ गोविंद वन के बॉयज स्कूल के पीछे बने अतिरिक्त भवन के दू कमरा म भारी मात्रा म रखे गणवेश अउ शासकीय पुस्तक के जखीरा बिलाईगढ़ तहसीलदार अमित श्रीवास्तव द्वारा छापामार कार्रवाई करत हुए जब्त करे गए रहिस हे, जेमा कार्रवाई बर विभागीय अधिकारी ला नोटिस जारी करे गए रहिस हे। फेर अब तक कोनो प्रकार के कार्रवाई नइ करे गए हे। गौरतलब हे कि विगत वर्ष पहिली भी शाला गणवेश के अवैध परिवहन करत हेराफेरी करे के उद्देश्य ले संकुल समन्वयक द्वारा दू ठन पिकअप म भर के ले जाए जात रहिस हे, जेला अधिकारी मन के द्वारा रंगे हाथ पकड़े गए रहिस हे। टिकरीपारा स्कूल म भी 4 महीना पहिली गणवेश बरामद करे गए रहिस हे अउ विभागीय अधिकारी द्वारा कड़ा कार्रवाई करे के बात कहे गए रहिस हे, फेर कार्रवाई करे म हाथ कांपत नजर आवत हे। अइसे म अब गणवेश जब्त करे के चौथा मामला आघू आवे हे, जेमा कार्रवाई करे के बात तो कहिथे, फेर कार्रवाई नइ होवत हे। अइसे म अब कहीं न कहीं लगथे कि कार्रवाई के नांव म सिर्फ खानापूर्ति करे जावत हे। आखिरकार कब तक अधिकारी मन एमा कार्रवाई करही, ये देखे वाला बात होही।